परम सुखदाई। सबसे सुखद भक्ति का हे तो भगवान कृष्ण के आदेश के पालन कर। हाँ। मोरी हलधर के भाई गा भजन बिना। नहीं होय भैया गा भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। परम सुखदाई। मोर हलधर के भाई गा भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। मोहन मुरारी कथा सुनाए गा भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया गा भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना। बहुविधि मोहन पारथ लखावे गा भजन बिना बेड़ा पार। कई ठन उपदेश करिस, कई ठन ओला शब्द करिस। नहीं होय ना। हरे श्याम सुखदाई। मोरे हलधर के भाई गा भजन बिना बेड़ा पार नहीं होवे भैया गा भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। श्याम सुखदाई। मोर हलधर के भाई गा भजन बिना बेड़ा पार नहीं होवे भैया गा भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। नहीं होवे भैया गा भजन बिना बेड़ा पार नहीं होवे ना। तभे तो कोई संत मन कथे भैया, बहुत दुख दुख ही की खानी। हाँ जी। ये संसार ही दुख के खदान हे भैया। हाँ। बहुत दुख दुख ही की खानी। अब बचिहो कब? जब राम ही जानी। और जनाने वाला राम नहीं, श्याम खड़े ओकर आगू में। फिर भी पांडव मन ला दुख ह पीछा नहीं छोड़िस। हाँ जी। का तोला हमला कभी दुख से निवृत्ति हो जाही गा? नहीं होय भाई। ए भैया, दुख और सुख तो तोर जीवन के मितान हे जी। हाँ जी। जिंदगी के मितान हे। और दुख सुख में भैया हंसते हुए लड़ाई लड़ी तेने ह चतुर सुजान हे, उही चतुर सुजान हे। अरे आगे कथा सुनो मन लाई सिया राम, आगे कथा सुनो मन लाई सिया राम, कैसे भव बंधन मिट जाई सिया राम, कैसे भव बंधन मिट जाई सिया राम। अगर ये भयानक दुख से बचना हे भैया, हाँ। तो आगू डहार के कथा में ध्यान लगा। वाह भाई। अर्जुन का कहाथे? का भाई? कि एक बार मोला बेटा से मिला दे कन्हैया। हाँ जी। मैं लड़े बर तैयार हूँ। और जब तक अभिमन्यु ला मैं नहीं भेंटे हूँ ना, तब तक मैं गांडीव धनुष उठाबे नहीं करूँ। हाँ। ऐसे कर। का भाई? तोला अपन बेटा देखे के शौक हे ना? हाँ महाराज। तो जा, वहाँ कुरुक्षेत्र मैदान में ना। हाँ जी। परे हे। तोर बेटा अलवल जलवल लड़ाई नहीं करे अर्जुन। हाँ। जेकर बर तैं रोथस पगला। हाँ। तोर बेटा बर तो 10-10 महारथी चारों मुड़ा घेर के खड़े हे। वाह भाई। फिर भी अकेला तोर बेटा अभिमन्यु ह मैदान में लड़े हे। हाँ जी। वो 10-10 महारथी में कोन कोन हे जानथस? कोन हे भाई? ए मन कोई साधारण सूरवीर नो हे। हाँ। द्रोणाचार्य घेरे रिहिसे। वाह भाई। अश्वत्थामा घेरे रिहिसे, भूरिश्रवा घेरे रिहिसे। अच्छा। शल्य घेरे रिहिसे, दुर्योधन घेरे रिहिसे, दुशासन घेरे रिहिसे, महावीर कर्ण घेरे रिहिसे, कृपाचार्य घेरे रिहिसे, कृतवर्मा सहित 10-10 महारथी। तोर बेटा अकेला पर गे। वाह भाई। अउ अकेला होय के कारण कोई सहारा बिना, संगवारी बिना, आखिरी किला में लड़ते हुए वो मैदान में सो गे अर्जुन। हाँ जी। अगर बेटा बर कहीं मया होही, हाँ। तो जा उठा के ले आ। हाँ जी। काबर ये शरीर हे ना, हाँ। नारी पुरुष के रचना दोनों के संयोग से बने हे, वो तोर ए कहिस। हाँ जी। जा ले आ ओला। वाह भाई। तो ओमा तो अब प्राण नइ हे, त प्राण में ककरो बस चलथे बताओ? नइ चले भाई। हैं? ये शरीर ला बनाए हंव तेकर सेती तोर ए। हाँ जी। लेकिन ओ ह ना प्राण ह तो मोर ए कहिस। वाह भाई। ओमा ककरो बस नइ चले। हाँ जी। ईश्वर अंश जीव अविनाशी। वाह भाई। यहाँ अनेकों प्राणी मरथे, अब मरथे ते मन कहाँ जाथे? कहाँ भाई? हाँ, तो एकै अनेकै, अनेकै और एकै। एक ले ही अनेक होथे, अनेक से भी एक होथे। हाँ जी। तो एकेश्वरवाद, जो ईश्वर ला मान लेथे ना, हाँ। वो संसार में परम सुखी हे। अउ अपन ऊपर कोनो ल नइ माने, तेने आदमी सदा दुखी हे। आवा, वो ईश्वर के, वो चल दिस जहाँ से आय रिहिस वहीं। हाँ जी। सो हे अर्जुन, अब एती के तैयारी ला पूर्ण कर भैया। हाँ। नइच मानिस, तभो ले मोला बेटा बिना अंधियार लागत हे। हाँ जी। अइसे कर। का भाई? अगर तोला बेटा एक बार मिल जाही, देख लेबे, तहाँ लड़बे ना? हाँ जी। हाँ कन्हैया, एक बार मोला बेटा से मिला दे। हाँ। मैं दूसरा संग्राम के लिए तैयार हो जाऊँ। वाह भाई। तो का करे भगवान कृष्ण हे तो ना भैया। हाँ जी। गरुड़ वाहन लगा बुलाए हवे। भैया गा बुलाए हवे, भैया गा बुलाए हवे। गरुड़ वाहन ला बुला करके नर नारायण दोनों सवार होइस। अउ दोनों सवार होके भैया निकल गे कहाँ? देवलोक मा गा पहुँचना लागे भैया गा पहुँचना लागे, भैया गा पहुँचना लागे। अर्जुन ला बइठार के गरुड़ मा भगवान कृष्ण हे तेन हा देवलोक ले गिस। हाँ जी। देवलोक मा पहिली चंद्रमा से मुलाकात करिस, भेंट करिस, "आइए, आइए प्रभु, आपका स्वागत है।" हाँ जी। ये कौन है? इसी को तो पृथ्वी लोक में ना अर्जुन के नाम से जाना जाता है। वाह भाई। कहो प्रभु, मैं आपकी क्या सेवा करूं? हाँ जी। त तोर पुत्र मैं हा 16 साल बर मांग के लगे रहे हंव, लहुट गे धन नहीं लहुटे? हाँ जी। हाँ, वो तो आ गे हे। हाँ भाई। त अभी कहाँ हे भाई, ओला देखहां कहाथे या? हाँ जी। वो तो फेर लड़ई के मैदान मा अपन काम शुरू कर ले। वाह भाई। तो जाके देखिस त वहाँ बुध नाम के एक बालक हाँ जी। बन के अभिमन्यु एक दानव के साथ में अउ भारी लड़ाई करत हवे भैया। भारी लड़ाई करत हवे भाई, भारी लड़ाई करत हवे भैया, भारी लड़ाई करत हवे भाई। भारी लड़ाई करत हवे भैया, भारी लड़ाई करत हवे भाई, भारी लड़ाई करत हवे भैया, भारी लड़ाई करत हवे भाई। देखा भैया, ये जिनगी ना, ना मृत लोक म सुख हे, ना देवलोक म सुख हे। हाँ जी। अउ सुख कहाँ हे ना? कहाँ हे भाई? तेकर खोजने वाला नहीं हे गा। हाँ। ओकर खोजने वाला नहीं। एक जगह भी बताएंव मैं आप मन ला। हाँ जी। हवय सुख। कहाँ भाई? खोजबे त मिलही। हाँ जी। जिन खोजा तिन पाइया। पाइया। जे खोजथे ते मन पाथे। हाँ। अउ नहीं खोजे ते जीवन भर सुख बिना पछताथे। वाह भाई। नहीं दलिद्र सम दुख कछु नाही अउ संत मिलन सम सुख कछु नाही। देखो तो आज, देखो तो आज ये कॉलोनी मा कोई स्वर्गवासी आत्मा लोक चल दे हे। यहाँ शोक होवत हे, शोक। हाँ जी। शोक में भी जिहाँ सत्संग होवत हे, तो समझ लो, ये मन कोई छोटे मोटे आत्मा होही गा? इही मन तो सब महान जीव भैया हो। हाँ जी। जे मन दुख में भी सत्संग लाभ लेवत हे। आवा, ये जीवन हा बिल्कुल क्षणभंगुर काया हे। जीवन जोवन राजमद अविचल रहा न कोय, अउ जो दिन जाए सत्संग मा तो जीवन का फल होय। तैं भजन कर ले भैया गा। अब देवलोक मा जा करके का ओला सुख मिलत हे? वहाँ भी वो ककरो से लड़ाई लड़त हे। हाँ जी। तैं भजन कर ले संगी मोर, दो दिन के जिनगी भजन कर ले। तैं भजन कर ले बबा गा। दो दिन के जिंदगी भजन कर ले। कंचन हे काया तोर जतन कर ले गा। कंचन हे काया तोर जतन कर ले गा। तैं जतन कर ले संगी हो। दो दिन के जिंदगी भजन कर ले। तैं भजन कर ले भैया गा। दो दिन के जिंदगी भजन कर ले। मोर मोरे कहिके भरम भूले गा, भरम भूले भैया तैं भरम भूले गा। मोर मोरे कहिके भरम भूले गा, भरम भूले भैया मोर भरम भूले गा। असने तो तोरो हमर जीवन के हाल हे जी। जेन बेटा बर अब्बड़ मया करथस, तेनो जीव के काल हे गा। वाह भाई। मया ला बढ़ा के मन ला यह मोर दिही। हाँ। मझधार म लेके डोंगा बोर दिही। मोर मोरे कहिके भरम भूले गा, भरम भूले भैया, तैं भरम भूले गा। मोर मोरे कहिके भरम भूले गा, भरम भूले भैया मोर भरम भूले गा। बेटा बहू नाती संग झुलना मा झूले गा, झुलना मा झूले भैया, तैं झुलना मा झूले गा। बेटा बहू नाती संग झुलना मा झूले गा, झुलना मा झूले भैया मोर झुलना मा झूले गा। तैं झुलना मा झूले संगी मोर, दो दिन के जिंदगी भजन कर ले, तैं भजन कर ले बबा गा। दो दिन के जिंदगी भजन कर ले। कंचन हे काया तोर जतन कर ले गा, कंचन हे काया तोर जतन कर ले गा। तैं जतन कर ले दीदी वो, दो दिन के जिंदगी भजन कर ले, तैं भजन कर ले भैया गा। दो दिन के जिंदगी भजन कर ले। बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। अभिमन्यु, हाँ रे बेटा, मैं तोर पिता अभी जिंदा हँव। हाँ। मोर रहत ले तोला लड़ाई के मैदान म लड़े के कोई आवश्यकता नहीं। वाह भाई। हाँ बेटा, मैं तोला खोजत खोजत कहाँ ले कहाँ आ गे हँव। वो दावना ला मोर बर छोड़ दे बेटा। हाँ जी। अभिमन्यु पलट के देखिस, ए कोन हे भाई? हाँ जी। जो मोर पीछा करत इहाँ तक आ गे हे। वाह भाई। पलट के देखिस तो का दिखथे? पलट के देखिस तो पागल के तरह पिता हे तो व्याकुल हो गे। वाह भाई। पुत्र मोह में। हाँ। होथे भैया हो, संसार म दू ठा मोह ला जबरदस्त बताय। काला भाई? प्राण पुत्र दोऊ बड़े। हाँ जी। जुग चारों प्रमाण, ये चारों जुग के प्रमाण। हाँ। प्राण पुत्र दोऊ बड़े, जुग चारों प्रमाण। अब पुत्र विरह के कारण में तो दशरथ तजेव प्राण। त तोला तो मृत लोक म मर जाना रिहिसे कहिस तोला। हाँ। जइसे राजा दशरथ पुत्र मोह में ना बर्दाश्त नहीं कर सकिस तो राजा दशरथ प्राण ल त्याग दिस। हाँ जी। आ ए परबुधिया ल देख तो, यहाँ बेटा कहत कहत चिल्लावत इहाँ तक आ गे। वाह भाई, वाह, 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 वाह। अभिमन्यु कहिस, सुनो अज्ञानी, गीता सुनकर भयो अनाड़ी, तुम्हें पता होना चाहिए। हाँ जी। वहाँ तुम्हारा हमारा नाता था। मृत लोक में पिता पुत्र के नाता हे। हाँ जी। अउ दुख सुख सबके जीवन के बराबर बांटा हे। वाह भाई। अब इहाँ आए के बाद मोर करा अउ सुख दुख ले बर आए हस, लौट जा। कल के बेटा मैं रहेंव तोर ना। हाँ जी। अरे आज के बेटा तैं मोर अस किहिस, तैं लौट जा, जा। वाह भाई। अब बहुत बलकरहा हस ना, संसार म तोला पृथ्वी में सबसे श्रेष्ठ धनुर्धर के नाम से जानथे। हाँ। मोर मौत के कारण कोन हे तेकर से बदला ले कहिस। वाह भाई। तब मैं जानिहां तैं मोर पिता अस करके। हाँ जी। असली सूरवीर क्षत्रिय अस कहिके। हाँ जी। कि मोर मौत के कारण कोन हे? कोन हे भाई? तो मोर मौत के कारण वो जयद्रथ हरे कहिस। वाह भाई। जेला तुमन सब बहनोई मानथव। हाँ जी। अगर जयद्रथ ह पहिली दरवाजा म बड़े ददा भीम ला नी रोके होतिस ना, हाँ जी। त मोला सातवां किल्ला में कोई पराजय नहीं कर सकतिस। वाह भाई। जाओ, जाओ करके जयद्रथ से पहले बदला को चुकाओगे। हाँ। और जिस दिन बदला पूर्ण होगे, तब बेटा का शोक मिटाओगे। वाह भाई। लौट जाओ। का करे भैया, विवश होगे अर्जुन। हाँ जी। अर्जुन कथे, कन्हैया, हाँ। मैं विवश हूँ, लाचार हूँ मुरारी। सही मा तैं मोर बेटा ला जियत अउ देखा देस। हाँ जी। अब मैं प्रण करत हूँ कन्हैया, मोर बेटा के इच्छा ल मैं पूरा करहूँ। आज कहीं हो जाए, कल के महाभारत में मैं जब हे जयद्रथ ला मार लिहूँ ना, तब हे मैं भवन में वापस जाहूँ। वाह भाई। अउ जब तक के जयद्रथ नहीं मरही, तब तक के मैं अपन शरीर ला अग्नि में जला दिहूँ। वाह भाई, वाह, वाह, वाह। उही में प्रतिज्ञा कर दिस, मुझे मेरे मरे हुए पुत्र की सौगंध, मैं सूर्य अस्त होने से पहले अगर जयद्रथ का सर न काटा, अगर उसे मृत्यु दंड नहीं दिया, तो मैं अपने आप को अग्नि समाधि ले लूंगा। वाह भाई, वाह, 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 वाह। का करे भैया, भगवान कृष्ण कथे, अगा उल्टा सीधा कइसे बोला भाई, भाई। अगा उल्टा सीधा कइसे बोला भाई। हे अर्जुन, तुम बिना सोचे विचारे जो कुछ भी बोल रहे हो ना, हाँ जी। यह तुम्हारा सिर्फ एक बकवास है। वाह भाई। भाई, किनके हाथ में किनका मौत है, इनका गारंटी किसी को है क्या? नहीं है भाई। अगा कोनो ला पता नहीं हे गा, हे गा भाई। भैया कोनो ला पता नहीं हे गा, हे गा भाई। भैया कोनो ला पता नहीं हे गा, हे गा भाई। भैया कोनो ला पता नहीं हे गा, हे गा भाई। बोल वृंदावन बिहारी लाल की जय। महाभारत कथा के जम्मो श्रोता निवेदन हे, ध्यान दव कि वाकई में असने अहंकार तो तोला हमला सब ला चढ़ जथे। हाँ जी। कि आज मैं फलाना ल मार के रइहूँ। हाँ। ओला मृत्यु दंड दिहूँ। वाह भाई। अरे दंड देने वाला तैं कोन हस कि मैं कोन हँव भाई? हाँ जी। मृत्यु दंड देने वाला तैं कोन होथस कि मैं कोन होथंव? वाह भाई। भाई वो तो काल किस रूप में है, किनके ऊपर कहाँ आएगा, ये इनका भी कोई अता पता किसी को नहीं है। अर्जुन, ये तैं का बोल डरेस? अर्जुन कथे, कन्हैया, मैं क्षत्रिय हूँ। हाँ जी। मैं तो अपना वचन निभाऊंगा। हाँ। अगर जयद्रथ को ना मार सका तो मैं अपने आप को अग्नि में ही जलाऊंगा। वाह भाई, वाह, वाह, वाह। ओहो, अग्नि में जल के कहूँ तैं ह मरबे, हैं, त काय महाभारत लड़बे? हाँ जी। काली सांझ रात ले तैं ह मर के रहिबे, जयद्रथ नहीं मरही त। हाँ। त कौरव मन सब विजय जुलूस निकालही। वाह भाई। अउ तोरे भाई मन के आगू म तहाँ ले जयकारा के साथ म महाभारत ल जीत डरेन कहिके, तोर बिना महाभारत ल कोन जीतही? हाँ जी। तो भाई, मैं तो बोल डरे हँव कन्हैया, अब मैं बोल डरे हँव तेला सत्य करिहँव। हाँ जी। जयद्रथ ल नहीं मारिहँव त मैं मरिहँव। वाह भाई। अब बाकी मन जीही ते मन अपन अपन बुता ल करही गा। हाँ जी। के दिन बाँचे अब मैदान लड़े बर? हाँ। के दिन बाँचे मैदान लड़े बर? के दिन भाई? त 13 दिन ह त अइसने पहा गे। हाँ। हाँ, 13 दिन अइसने पहा गे। अब 18 दिन के महाभारत के दिन अउ बाँच गे रागी। 5 दिन। हाँ, त ये 5 दिन म भी पांडव सुरक्षित हव। हाँ जी। चाहत हो त महाभारत जीत सकत हव। वाह भाई। अब तैं कोनो मर जाबे ना, त हाँ, वो चार झन के दरी महाभारत कोई नहीं जीता सके तुमन ला। हाँ जी। त एकर नतीजा, एकर परिणाम जाने बर काकर करा जाए लगही? काकर करा भाई? त तैं कहाथस मैं जयद्रथ के काल बन के रहिहूँ। हाँ। लेकिन कालों का भी महाकाल कौन है? कौन है भाई? उनके पास चलना होगा के। हाँ जी। त ओकर कोनो मेर घर कुरिया हवय? हाँ, कालों का भी महाकाल। हाँ। हवय, ओकरो हवय घर अउ कुरिया, लेकिन ए मेर नइ ददा, ए मेर ले हवय, वो हउ गजब दुरिहा कही। वाह भाई, वाह, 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 वाह। त वो कोन रथे भाई, कति मेर रथे? कति मेर भाई? तोला कथे महाकाल के रूप में भगवान शंकर कैलाश में विराजमान हे कही। हाँ जी। अरे चल चल भैया, चल चल भैया कैलाश चलो भाई, कैलाश चलो भाई। चल चल भैया, चल चल भैया कैलाश चलो भाई, कैलाश चलो भाई। अब जाना कहाँ है कहिस? कहाँ भाई? तो चलो, वो महाकाल त्रैकालदर्शी भगवान शंकर के पास चल करके ये समस्या के हल करना है। हाँ जी। हाँ, अब ओकर बिना तोर प्रतिज्ञा हा कभी पूर्ण नहीं होवय। हाँ। तो चलो भाई, उही बता सकथे एकर निवारण। हाँ जी। तो गरुड़ वाहन में बैठार करके कहाँ गिस ओला लेगे कथे भैया गिरी कैलाश। वाह भाई। अउ कैलाश पर्वत में भगवान शंकर के लगे ध्यान जी। माता पार्वती कथे, "भोला, ओ दे हमर घर सगा आवत हावे भाई।" ओ दे हमर घर सगा आवत हावे स्वामी। त कोन हे वो? कोन हे भाई? अई पलट के देखना कोन हे तेला। हाँ। तोर छोटे भाई सही लागत हे गा। तोर छोटे भाई सही लागत हे गा। आहा, भगवान शंकर घला बने हाथ जोड़ते हुए अभिवादन करे लगिस। आइए, आइए प्रभु, यह कैलाश पर्वत में आप दोनों की स्वागत है। वाह भाई। नर और नारायण दोनों ला पा करके भगवान हे तो अति प्रसन्न होइस। हाँ जी। काबर बहुत दिन मा हे माधव तोर दर्शन होइस। मिलना और बिछड़ना तो संसार के नेम हे। हाँ जी। लेकिन भाई बर देख, भाई के इही ल कथे प्रेम हे। वाह भाई। अबड़ दिन मा आए हस, कइसे आए हस, बने बने गा? अब का बने बने बताओं भाई। हाँ जी। ये भगत मन के कारण भगवान ला कितना कष्ट सहना पड़थे। हाँ। अर्जुन हा 13वां दिन के मैदान म कसम खा गे हे। हाँ जी। पुत्र शोक में का करे, परन कर डरे हे। हाँ। काली मैं जयद्रथ ला मारिहौं। हाँ जी। अउ जयद्रथ ह नहीं मरही त मैं खुद अग्नि समाधि लेके मर जाहूं गे। वाह भाई। त अर्जुन के हाथ म जयद्रथ के काल हवय महाराज। भगवान शंकर कथे, असंभव। हाँ जी। ऐसा नहीं हो सकता। वाह भाई। ले न अर्जुन, अउ काकर करा पूछबो बता। हाँ जी। ए हा काल के ठेकादार ए। हाँ। अउ ठेकादार हा कहाथे, आज तोर खेत ह नहीं लगे। वाह भाई। अउ नहीं लगही त फेर दिन बुड़े के बाद म तोला मरे ल परी। हाँ जी। ए त अइसने ठेका ले डरे हस ना। हाँ। कि मैं जब तक के जयद्रथ को कल नहीं मारूंगा और प्रण किया सो करके दिखाऊंगा, और नहीं ऐसा हुआ तो स्वयं जलकर राख हो जाऊंगा। वाह भाई, वाह, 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 वाह। अब का होने वाला है? का भाई? अब ये कहाथे तोर हाथ में नहीं है। हाँ। भगवान शंकर से कोई उपाय पूछिस? हाँ जी। बचा दे प्रभु। भाई, मैं ओला पहिली से वरदान दे चुके हूँ। हाँ। कोन ला? जयद्रथ ला। का भाई? कोन दिन? कोन दिन भाई? त जे दिन तैं हा पकड़ के जयद्रथ के सर ले बाल ला हटाए रहे। हाँ जी। वन पर्व के कथा हे। हाँ। द्रौपदी ला देख के जयद्रथ ह बउरा गे। वाह भाई। अउ चोरी करके द्रौपदी ल भागत रहय, ओतके बेरा ओह पकड़ा गे। हाँ। पकड़ के लेगिस तहाँ धर्मराज ल कथे, भैया एला कौन से सजा दिया जाए? कौन से भाई? एह सुवारी चोर ए कहिस। हाँ जी। एहा हमर पत्नी ऊपर गलत नजर डारे हे। हाँ। एकर तहीं सजा दे सकथस। हाँ जी। धर्मराज कथे, भाई, ये मोर सजा के लायक नहीं हे। हाँ। जेकर गलती करे ते सजा दे सकथे। हाँ जी। त द्रौपदी दे सकथे सजा कहिस। हाँ। भीमसेन कथे, तुमन दोनों नहीं दे सको सजा। हाँ जी। हाँ, मैं जान रहेंव तुंहर ये चापलूसी गोठ ला। हाँ। चाहते ते मा ते मुखिया होता, चलो सजा दे सकथस। हाँ। अउ यहू हा देख के मुड़ी ल गड़ियावत। हाँ जी। एला दे, एकर बुता ल मैं बना देथंव। वाह भाई। एक गदा मार के सीधा एकर ददा ल देखाहूं कहिस। वाह भाई, वाह, वाह। कति मेर बइठे एकर ददा, तेला उहें पहुंचाहूं कहिस। हाँ। बिना मारे बइरी ला मैं। महावीर भीमसेन गदा उठाए रहय। माता द्रौपदी ओला रोके हवे भाई। माता द्रौपदी ओला रोकिस। सुन ले पिया वो मोरा बाते हो, सुन ले पति वो मोरे बाते हो। हाथ ला जोर के माता द्रौपदी बीच में खड़ा होगे। खड़ा हो करके कहे लगिस कि हे स्वामी, एला तैं मार देबे, सही म तोर गदा म पावर हे। हाँ जी। आ मारबे त का गति होही जानथस? का भाई? तोर बहिनी के मांग के सिंदूर ह उजरही। हाँ जी। त कोनो भी भाई अपन हाथ ले बहिनी के सिंदूर ल नहीं पोंछे। हाँ। अइसन ला संसार में सबसे बड़े पापी कहे जाही। हाँ। दुनिया दुनिया में तोर निंदा होही, दुनिया दुनिया में तोर चारी होही। हाँ जी। एला क्षमा कर दो महाराज। हाँ। वो तो ऐसा ही हुआ, तू मत हो अयान। अरे वो निर्गुणिया, तैं गुणवंता, मत एके में सान। वाह भाई। वीर उही ल कहे जाथे, जेन ह क्षमा कर सकथे, तेने ल कहे जाथे। हाँ जी। भीमसेन कथे, तभो ले मोर मन ह नहीं माढ़त वो। वाह भाई। मैं अस्त्र उठा डरे हंव, अस्त्र खाली नहीं जाय। हाँ जी। तभो ले मोर डहर एला बने जोर से ढकेल कहिस। हाँ। जतका ओकर शरीर के बाल रिहिस, सब ला हटा दिस। हाँ। आ एक ठा बीच भर मा चोटी रखा दिस। अउ ए कंगू के सब मेछा ल उड़ा दिस। वाह भाई। अउ ए कंगू डहर ल बचा दिस। हाँ जी। जा। अब बड़े जन ओ बेल के माला बना के ना, हाँ। ओला पहिरा दिस। अच्छा। अउ कथे, दोनों हाथ लेकर बांध दव। हाँ जी। अब इसी हालत में बहिनी घर में एला जान दव के। वाह भाई, वाह, हमर वाह, बहिनी ल देखाही कोन गांव ठाकुर मुड़े हे। हाँ जी। तब कइसे लागही? सही म जयद्रथ के हालत ह ना, सहे नइ गिस। हाँ जी। का जी के कति मेर सकल ल देखाहूं। हाँ। तेकर ले कोनो मेर मर जहां, आ एक न एक दिन एकर बदला ल चुकाहूं कि भगवान शंकर को घोर तपस्या करिस। वाह भाई। ओकर तपोबल से भगवान शंकर प्रसन्न होगे अउ प्रसन्न होकर के कहिस, अरे मांगो मांगो भैया वरदान, मांगो भैया। मांगो मांगो भैया वरदान, मांगो भाई। ऐसे भैया बोला भैया। शंकर भोला बोला हवे भाई। तो जयद्रथ हे भगवान शंकर करा का वरदान पाहे? का भाई? मैं पांडव ला परास्त कर सकंव, एकर बदला चुका सकंव। हाँ जी। भगवान शंकर कहे रिहिस अर्जुन भर के छोड़। हाँ। अब बाकी जेने मेर पावत तेने मेर हाथ गोड़ ला टोर, तोर अपनी अपमान करे तेला। वाह भाई। बोला, चार झन ला विजय पा सकथस, हाँ। लेकिन अर्जुन ला नहीं कह सकंव भाई। हाँ जी। कहे अर्जुन, जतका बेरा तैं जयद्रथ ऊपर निशाना लगाबे, हाँ जी। ओतका बेरा पहिली मोर नाम ल याद कर लेबे। वाह भाई। अब मैं तोला एक अर्ध चंद्रमा बान देवत हंव कहिस। हाँ जी। वो बान ल चला देबे अउ जमीन म गिरय झन ओकर मुंड ह। हाँ, ये बान के चले ले कोनो तोर सामने म रही, ओकर सिर ह कट के फेंकाही। हाँ। फेर जमीन म झन गिरय वो सिर ह, ओला सीधा अधर उठा देबे। वाह भाई। अउ उठा करके बान के सहारा से ओला ओकर पिता के पास म पहुंचा देबे। वाह भाई, वाह, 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 वाह। अब पिता के मर्जी, मैं अपन तरफ ले भाई तोर काया रूपी कपड़ा सिले सुंदर कथे मोला दर्जी। हाँ जी। अब ओकर बेटा मरही झन नहीं मरही त ओकर पिता के मर्जी कही। वाह भाई। काबर ओकर पिता ल ओसने वरदान मिले। हाँ। जब तक मैं चाहंव तब तक मोर बेटा संसार में रहय। हाँ जी। जे दिन मैं कहि दंव मोर बेटा के मौत हो जाय, हाँ। ओ दिन पिता के कहे भले बेटा के मृत्यु हो सकथे, नहीं ते पार ओकर मृत्यु नहीं होय। अटल वरदान, अटल वरदान वो पाए हवय भैया, पाए हवय भाई जी। अटल वरदान, अटल वरदान वो पाए हवय भैया, पाए हवय भाई जी। अइसने वरदानी हे कि हाँ जी। त कोनो पिता ह अपन पुत्र ला नइ कहि सकय कि जा आज तोर मौत हो जाय। हाँ जी। अब वो पिता के हाथ में वो पुत्र के जीवन अउ मृत्यु ह पड़े हे कहिस। वाह भाई। काबर ददा ह ओकर मौत ला धरे। हाँ। अब ये कइसे हो सकथे? कइसे भाई? भगवान शंकर भी असमंजस में हे। हाँ जी। और भगवान कृष्ण भी असमंजस में हे। वाह भाई। तो वही है वही जो राम रचि राखा। जो होही सो ओकरे मर्जी के आधार से होही भैया। हाँ जी। एमा तोर हमर मर्जी नहीं चले गा, तोर हमर मर्जी हा नहीं चले।